राम राम सा। आज मैं आपने आस चौथ री कथा सुणाऊं, आप ध्यान लगाई ने सुणजो, इमें कांई कांई रेवे जको मैं आपने सुणाऊं। चार देराणी जेठाणी रेवे, चार देराणी जेठाणी रेवे जो कांई करे के तीन देराणी जेठाणी तो रेवे मातबर, एन एक वा थाकोड़ी रेवे। थाकोड़ी रेवे जण कांई करे के वा लाण रे ज्यूं टाइम पास करे। यूं करता करता कियो के तीनों ही कांई कियो के थू है जको मोरे आवे जको रोटी पोई ले, एन थारे रेवे जण लीजीजे न गुजारो कर लीजे। वा जावे, वा जावे जको कांई करे के वा आस चौथ री कथा करे, व्रत करे, उद्यापन करे, एने वा आस चौथ ने धावे। यूं करता करता जावे जको वा रोटी बणावे, बांदा बारा काढे, रोटी बणावे। रोटी बणावे जको हमें घर आए ने वण टाबरों ने कांई खवाड़े। वा कांई करे के वा रोटी बणाए अने हाथ है जको नी धोवे। हाथ नी धोवे ने हजूर जो जावे वरी घरे। घरे जाए एन आस चौथ रो नाव ले एन कांई करे के देजकी रे में हाथ धोए ने हजूर जो चूल्हा माथे मेल दे। आस चौथ रो नाव ले लेवे एन चूल्हा माथे मेल देवे। आस चौथ रो नाव लेवे एन चूल्हा माथे मेले के हजूर जो खीर बण जावे। खीर बण जावे, खीर बण जावे जो कांई करे के बच्चों ने खिलाई देवे। एने धणी है जको बड़ी मजूरी करे, तो वे आवे जको वे खीर जीम लेवे। यूं करता करता खासा बर बीतण ढूका। बर बीतण ढूका, जण कांई करे के केवे जावे ये, जावे ने इतनी कितनी मजूरी ऊपर कांई रेवे। एक दिन रो समाजोग आवे, जको केवे टाबरिया हठ लागे देवर जेठाणी वाला। के हदी हदी ये टाबर केवे, इना गरीबणी रा, के खीर बणावे, के मारी मम्मी तो बढ़िया अच्छी खीर बणावे। आज मैं खीर खावां। वा जावे जको टाबर रमता, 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 रमता जावे जको देखे जको वा हाथ धोई ने देजकी माथे मेल देवे के वा आस चौथ रो नाव लेवे, खीर बण जावे। यूं कर परन वे बच्चा है जको वे ही हठ लागा जो वे ही बैठगा, बैठगा ने वे खीर खाई ली। अब लार खीर बची कोनी। जणा अब धणी गाँव माथे गयो, आयो तो घरे तक भाई खाणो घालो के है ही कोनी खीर तो। अब कांई करे? आस चौथ रो नाव ले, एने माथे मेले कढ़ाई लियो, के विना रे नाव ले मेले के वा खीर बणे। खीर बणे के वही लाई खीर खाए ने बैठ जावे। यूं करता करता कियो के हमें कांई करां के यूं तो रेवे कोनी। एक दिन रो समाजोग आयो जको वो धणी धर्मसो धरको सो निकळ गो। निकळियो धर्मसो धर्मसो को के धके कांई करियो के राजा रे उठे हैंग भेळा रियोड़ा ने कियो के हथणी हिणगारीजे। हथणी हिणगारीजे जको हथणी हिणगारीजे जको आ हथणी माळा पेराय दे, जको अपणे राज सिंहासन माथे विराजमान कराए। अबे विने फाटोड़ा तो गाबा पेरियोड़ा, टूटोड़ा चप्पल, एने मोटा मोटा बाल बधियोड़ा, एने बोला एक पाड़े जान बैठ गो, और बिचे केन वास्ते बैठ? जड़ी आपरे है, जड़ी आपरे एक पाड़े जान बैठ गो। अमे वा हथणी हिणगारीजे ने ढूकी जको वा हिणगारतो, हिणगारतो हथणी चारूं मेर फिर एने वो ठेठ एक पाड़े बैठो जिण माथे जान माळा गळा में घाल दी। गळा में घाल दी। जण कियो के वे हैंग ही रियो बढ़िया के एड़ा एड़ा बैठा, जिको रे गळा में माळा नी घाली नी ने, गरीब रे माळा गळा में घाली। हथणी तो कांई भूल गई के। एड़ी करो के पाछी हिणगार करावो के। दूजी बार और हिणगार करावो जको हमके पेराई जिकने आपो राज सिंहासन माथे बैठाई दे। पाछी हिणगार करायो, पाछो हिणगार कराई, एन उन्हें बाबा हिणगारतो, हिणगारतो कांई करियो के वा तो पाछी गी जको फिर भटक, एन उन गरीब रे गळा रे मांयने माळा घाल दी। यूं करता करता वे हैंग विचार में पड़गा कि किन की तो है के, जको इने गळा में घाले माळा। अमे वे कियो के कोई बात नी के, अपर ओई गाँव रो राजा बणाई दो इने। अमे लेने गया जको नाई ने बुलाए ने विने डाढी कराई ने कियो के छो के, अरे मैं तो की हमजू ही कोनी, मने की के थे राजा बेवा बणावो, मैं की नी जाणू। के नी के छो के, नी जाणो तो कोई बात नी, छो के, ए जवाब, मैं थाने ज बणावा। वा यूं कर परा ने वे तो हैंग फूटरा विने पेराई ओढ़ाई ने, बढ़िया तैयार तंट करने विने तो राज सिंहासन माथे बैठाई दियो। हमें राज सिंहासन माथे बैठायो, तो विने तो कोई बात री की कमी कोनी। एन हमें यूं करता करता कियो के मैं अठे राज सिंहासन माथे बैठाई दियो ने मारा टाबरां रो कांई कोई ढंग है। हमें मैं कांई करूं? वा यूं कर परो, एने वो कियो के हमें कांई करूं मैं? एक दिन रो समाजोग आयो जो कियो के मारा टाबरां ने लेन आवो के जाय। जण वो कांई करियो के हमचार करिया। जको टाबरां ने बुलाया, टाबरां ने बुलाई दी, लुगाई ने बुलाई दी। वा लुगाई हूँ रेवे जड़ो उठे घरे काम करे उठे, राज सिंहासन माथे वे तो विराजमान रियोड़ा। ने वा रे जड़ो करे मुंडा आगे, एने वाई करे। टाबर है जको कांई करे के वे स्कूल जावे ने टाबर ही वे। अबे यूं करता करता वाणा राजा रे घर रे मांयने कोई कमी, वाणा घर में कमी कोनी। क्यों के हैंग है जको आस चौथ रो व्रत करती, जको व्रत रो पालन करती, व्रत रो उद्यापन करो के, आपां व्रत रो उद्यापन करनो, इतना साल रे आपां ने करता ने। अबे यूं करता करता उन्होंने उद्यापन करियो, आस चौथ रो बढ़िया। एने सात घरां रे मांयने भोजन मेलियो, एने कपड़ा मेलिया, बिरामण ने बुलायो, बिरामण ने कपड़ा दिया, पांच बर्तन दिया, अने आस चौथ रो व्रत उजवियो बढ़िया, अने बढ़िया उद्यापन दीधो। यूं करता करता कांई करियो के देवर जेठाणी कियो के आज इतना इतना साल रिया, वे कट कटे ही है, जको आपां ही है के जको हालो कोण लारे। धर्मसो, धरकसो वे देवर जेठाणी वे बेरे ने गी। तो जाय ने देखे, तो वे तो ओळखे ही कोनी। एने वा गरीबणी जो ओळख लिया वाने, कि ये तो मारे हैंग देवर जेठाणी है के। अबे यूं करता करता वा तो जाय ने वाने मिली, मिली ने कियो के थू आ एक कोई करे के अठे थने इतो कटू मिलगो के अन्न धन लाभ लिछमी कोई बात री कमी कोनी। के मने तो आस चौथ माता भगवान मैं उद्यापन करियो, एन मैं विना रे एकासणो करती, व्रत करती, एन वे मने आस चौथ माता मने टूटी। अबे यूं कर परी ने कांई करियो के जणे के मो तो माई आस चौथ ने याद करां, भूखा ने भोजन मिले, अन्न मिले, धन मिले, लाभ मिले, लिछमी मिले, एने पूत नी रे जिने पूत मिले, मो तो माई करां के। अबे वे ढूकी, ढूकी जको कियो के मैं अठी ज रेवां के, वा के थोरू रेवे जड़ो काम करो, एने की नी घोड़ा रो ठाण साफ करो, की नी की करो, की नी की, थोरो टाइम पास री जाए। वा लाण बहुत दयालु, दोनों एने तीनों ने काम बढ़ाई दियो। एने तीनों भाई है जो भाई मुंडा आगे काम करे, वणु रेवे जड़ो। यूं करता करता वे आस चौथ रो व्रत करे। आस चौथ रो व्रत करे तो वा तो करी सच्चा मनु, हच्चा मनु। एने वने आस चौथ माता बेल आई टूटी। अने वे करे वने धन री लोभ री। अबे यूं करता करता कियो के हमें मो तो 12 महीना रेगा के, जको मो तो माई थू दियो जो उद्यापन देवा के। बाबा दे दो, उद्यापन दीदो। तो वा तो सात घरां रे मांयने उद्यापन बेसियो, खीर पूड़ी बणाई ने, सीरो पूड़ी, एने पांच बर्तन बीजा, हैंग घरे बिरामण ने बुलाई, एने विन तरीका हूँ वा उद्यापन दीदो। ज्यूं हती ज्यूं विधि हूँ, एने वाणो विधि री कोनी, एने नी रियो व्रत विधि हूँ। अबे यूं करता करता आस चौथ माता वान तो रूठ गई। रूठ गई, तो वे तो हेजिनो, थोड़ा घणा वाद वर हजिनो भूखा रेगा। जण वा करियो विचार मन रे मायने, के थे किकर करियो? के मैं तो यूं उद्यापन करियो के नहीं, आ तो विधि है ही कोनी, इन विधि हूँ उद्यापन नहीं रेवे। जण वे काई करियो के वा के करो के पाछो 12 महीना, पाछो 12 महीना करियो। जण वे उद्यापन करियो जको आस चौथ माता मेर री, एन वन अन्न धन रा भंडार भरिया, और अन्न धन रा भंडार भरिया, माँ लक्ष्मी रो वास दियो। भगवान वण कोई बात री कमी नी करी। जको ए भगवान विना ने एक बार विन गरीबणी ने टूटी आस चौथ, जड़ी सगने टूटजो, एन वण देराणे जेठाणे ने टूटी जड़ी किने मती रूठजो। राम राम सा, आ मारो कथा है, एन आप वीडियो अच्छो रहे तो सब्सक्राइब करनो और लाइक करनो जरूरी है।